ते का नाम हे नोनी तोर? मोना। मोना। अउ ते कहाँ रहिथस बेटी? इहाँ। कहाँ? संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक नया व्लॉग वीडियो के साथ। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भुलाहू, बेल आइकन के बटन ला क्लिक कर दूहू। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला स्टार्ट करथन सुबह सुबह से, और चैनल में आप मन नया हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दूहू, ठीक है। अउ नानी का करत हे दिखात हूँ, नानी काटत हे पपीता, अउ पपीता खाबो अभी हमन ह। ए दे खवैया बैठे हे एक झन ह। कहाँ जात हस ये नवा कपड़ा, कहाँ जात हस बेटी? हैं? बता दे, पपीता खाए बर कहिबे। कहाँ जात हस? पपीता ला। खाए। हाँ संगवारी हो, पपीता फरे रिहिस, कदे करबो? कहाँ? अच्छा, वहाँ दे संगवारी हो, दिखात हो आप मन ला पपीता। वहाँ दे। कच्चा हे अभी, पके रही तेला उठा, यहाँ झाड़ू बांधे हमर नानी। अउ देखो मस्त हमर घर, मस्त मस्त साग भाजी बोआ हे। हमर नानी घर के सुंदर बाड़ी एक नंबर हे ना संगवारी, मस्त मस्त बो हे नानी हा। देखो पालक भाजी ते एक नंबर दिखथे भाई, देखो मस्त चटनी वटनी में डाल के ना बनाथन हमन, तो एक नंबर लगथे। भाटा भी अभी फूलत हे बे, देखो ये दे फूले हे भाटा मन ह। अउ लाखड़ी भाजी यहाँ खोजे नहीं मिलत हे, लेकिन हमन ह खाए नहीं खाए। मोला बतात हूँ, अच्छा नहीं लागे लाखड़ी भाजी ह। ये दे, ये लाखड़ी भाजी अतकम बो हे संगवारी हो, ओदे, ओदे कर अउ एक कन बो हे। ये दे ह, यहू पालकेच हरे, अब्बड़ अकन पालकेच पालक बो हे संगवारी हो। ये दे धनिया, एमन मेथी हरे दे। एमन हा, ये दे, ये वाले लाइन है ना, पूरा मूली हरे। देखो, जगे भी हे, फरे हे। ये दे पूरा मुरई मन फरे हे, दे प्याज भाजी हरे दे। पूरा बो हे संगवारी हो, घर खाए बर ना हमन हो जाथे, सब्जी उब्जी नहीं लेन, घरेच खाए के रहिथे, त घर में खा लेथन। ज्यादा हमन लेन नहीं। घरेच में निकल जाथे हमर मन के दे प्याज भाजी छोटे जो अभी खान, कल बर तो बनाए रही। तो चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। और अभी चलथन पपीता खाबो। हाँ, मत दे मन, ये संगवारी हो पपीता खाए बर धर ले। रुक जा, देख तो। ठीक है, बहुत मीठा लगत हे। मीठा संगवारी, पपीता मीठी है। मीठी है बेटी, मीठी है। मीठा है कि सिट्ठा लगत? हाँ, मीठा है। मीठा है, लेकिन सिट्ठा है संगवारी हो। तोला कैसे लगत हो? मीठा है? सिट्ठा है। चल बेटी बोल। कौन है बदमाश? मीनाक्षी, मीनाक्षी दादी या कहि दे। वो का चाहिए तोला? चॉकलेट का। नहीं दो मैं तो चॉकलेट वॉकलेट। कैसे नहीं देबे या का? काबर दूहूँ या? मुँह खाहूँ या कहि दे। जोर से कहना, मुँह खाहूँ या का? तोर माँ का नाम है? तोर माँ के? अउ पापा के? हैं? जोर से बोल। कुंदन का ना? कुंदन। जोर से बोल। कुंदन का। कुंदन। अरे यार, नवा कपड़ा कहाँ जात हस ये पहिन के नवा कपड़ा? बड़े पापा घर के। संगवारी हो, ए ह ना मोर नानचुक नतनीन हरे। एकर बर्थडे रहिस ओ दिन, आप स्टेटस डाले रहो, है नी, जानो नी? ते का नाम है नोनी तोरो? मोना। मोना। अउ ते कहाँ रहथस बेटी? इहाँ। कहाँ? इहाँ। अउ मैं कोन हरों तोर? दादी। दादी। ये मोर नतनीन हरे संगवारी हो। नानी घर ना एक झन दीदी रहिथे, मतलब एमन ह ना नाऊ ठाकुर हरे, त एकर दादी जो है ना, वो दीदी लगथे हमर मन के, त एकर नतनीन हरे, ओकरे नतनीन हरे ए ह, ए हमर नतनीन हरे। हाँ। दिन भर संगवारी हो हमरे घर रहिथे, अउ मस्त दिन भर खात पियत दिन भर रहिथे हमरेच घरे ह। सुबह शाम बस रात कन अपन घर जाथे, अइसे समझ ना रे बेटा। हाँ। अउ ए ह नाती हरे हमर। फूल। का फूल ए रे? गुलाब। कहाँ ले टोर के लाहस? अब देख संगवारी हो, देख कइसे करत हे, देख मांगा झगड़ा होही है। देहू ना देख तो हाथ दे, हमर घर तो अत्ता सारा फूल फूले हे, देखो संगवारी हो, देख। ते कदे कर ले लाहस रे? दाई गारी नहीं दिसे? दिन भर संगवारी हो एकरे मन सन टाइम पास होथे और पेपर भी आने वाला है मोर। ये देख ना लड़ंचीन ला। देख तो संगवारी मन हंसही तो देख के, देख तो रोवत हस देहा। अउ कइसे रोवत हस नोनी? रोके बता दे तेरे। कइसे रोवत हस नोनी? काय? दे दे बेटा। कोन गारी दिस वा? दे ना, मैं तो दूसरा दूँ। दादी है? ए दादी है, रामी मारहूँ एला। ए ले बेटा। ये दे संगवारी, दे दिए। एक गोफा फूले है पाँच छह ठन। हाँ रे नोनी। मम्मी, मोला वो के भी, ए दाई। हाँ। का करबे? वो रहन दे गोफा। नहीं। वहाँ दे, वहाँ दे छापही गोफा, गोफा। जाए। का में? इही में वीडियो बनाबे जानो। कदे करे? इकर फूले हे गोफा वो पाँच कदे छह करे? चलो संगवारी हो, देखो। चिंटू दिखा देबे। कदे करे? ये दे, गिर गे रहे। अच्छा, यहाँ ते हे संगवारी हो, मस्त फूले हे। एक ठन दो करे, लेकिन फूले हे रे, का करबे ते हे? यहाँ दे गिरगिरी ददा, ये ले, ये मेरा नाती है, इसको फूल देंगे। हाँ, पूरा फूलेच फूल है संगवारी हो, एती भी मस्त, इतना सारा गुलाब यहाँ दे। मस्त फोटो वोटो बस खींचे बर एक रहन दे। वो पार रखे ता अमर के तोड़ देती। कती? तेकर से ती नहीं ये तो मस्त एक नंबर दिखत फूल है। एक ठन फोटो ले लेते हैं। मस्त। वहाँ दे गवाए। एती कैसे हे में जाली टूट गए हो? जाली कैसे टूट गए? इकर मन, ए लइका मन के घर ओद्दे हरे संगवारी हो, ओद्दे दिखत नहीं, वहाँ ओ हरे। इकर आधा घर रहे हरे, एमन बेच डरे हा, ए दे, त एती पूरा गैरेज बनाए हे। हाँ नोनी, ए दे, बस इही काम करना हे एमन ला। फूल ला टोरिस, एला पूरा गुड़ दिस। दाई चिल्लाही रे। ए नोनी। का कर दिस? फूले छला बागरा। ये टूटही बेटा, ये ह। ये टूट जाही, मैं बांधे हंव। कहीं मत करबे। नहा डरेस रे? अउ नहाबे का मोर संग? नी नहा। इमन हमरे घर रहिथे संगवारी, हमन नहाथों, खवाथों। नहीं, देखत हस, पूरा कचरा करत हस। ए मोना। चलो संगवारी हो, अब नहाबो खोरबो। आज के हमर ब्लॉग अतना ही, मिलथन नेक्स्ट ब्लॉग के साथ। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। ब्लॉग अच्छा लगिस होही त ब्लॉग ला लाइक, कमेंट, शेयर और चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भुलाहू संगवारी।